देखियो किसका फोन आ गया। ओ, कट गया ये तो। ये तो बैंक आळ्यां का था। बैंक आळ्यां का? इब ये बैंक आळे के कहवै है? मेरे तो कोए ध्यान में ना। ले, मैं मिला के देखूं सूं, तू इतणे चा बणवा ले। ममता है, ए तेरे जेठ खातर एक कॉपी चाय की बणाइयो। देख ले ममता, जमा नी शर्मांदी इस लुगाई नै, जमा नौकराणी बणा के धर दी है। एक काम बणदा कोनी, उसतै पहला ध्यान रखेगी। बणावां ना। कोई बात ना बेबे, बर्तन तो सारे मैं धो दूंगी, जा तू चाह बणा दे। कोई ना ममता, बर्तन तो सारे मैं आपे धो लूंगी, चाह तू बणा दे। जा, खड़ी हो ले। हेलो। हेलो। हाँ जी। आईसीआईसीआई बैंक से बोल रहा था जी मैं। बोलो जी। आपकी दो किस्त ड्यू हो रही थी। ठीक है जी, भरांगे। भर दो जी, नहीं फिर सिबिल स्कोर खराब हो जाएगा आपका, फिर आगे लोन नहीं मिलेगा दोबारा। ना जी, भर देंगे, कोई बात नहीं। ठीक है जी, जल्दी करवाओ। ठीक है जी। के कहवैं थे बैंक आळे? किस्त की कह थे। किस्त भरी कोन्या थी? किस्त तो आपां टेम टू टेम भरया करदे। भरी तो करदे, इस ब्याह में इसा बिचळिया, मेरे तो याद ए कोनी रही। हाँ, या बात सै। फिर कोई नहीं, भर द्यांगे। दो ए होई होंगी ड्यू, कह्या करैं के। हाँ, भरांगे। चाह का के होया? चाह बणाऊं थी। देख ले तो, फिर और भी काम सै मन्नै, बण गई हो तो पी ल्यां रे। ठीक है, मैं ले आऊं। ब्याह में कासण कुसण ले आई थी, वो सब के संभला दिए के? जद्दे संभला दिए थे। आपां नै किसे की ना तो उधार राखी, ना न्यू भाई किसे के मुंडे में। यो बर्तन भांडे खुंदे बार को लगाए मैं ब्याह शादी ना में। वो टेंट आळा तो हम दे आए थे। हाँ। के कहवै था? ये कहूँ था, बैंक वाली किस्त भरनी थी। के बात भाई, भरी कोनी? तन्नै बेरा सुमित, ब्याह में इतने खर्चे हो गए थे यार, किमे ध्यान में ही कोनी रही, कोनी पहुंचाण पाया। कोई बात कोनी भाई, कल ऑफिस में जांदे जांदे किस्त हम भर द्यांगे। ठीक सै, न्यू उसका फोन आया था बैंक वाले का, न्यू कहता सिबिल स्कोर खराब हो जाएगा और पेनल्टी लागेगी, भर दियो। कोई बात कोनी भाई। देख, कितना प्यार प्रेम है थारा तीनों भाइयां का। मैं तो न्यू कहूँ, किसे की नजर ना लाग जावे। देख ले, न्यू कह किसे की नजर ना लाग जे। हाँ, अर खाण नै तो दोनों भाई पा रहे हैं, अच्छा लूट लूट के लाग रहे हैं खाणे नै। वाए तो, न्यू कोनी बेरा अक नजर बट्टू तो आपे बणे बैठे हैं। किसी बात करे भाभी, तन्नै बेरा है, मन्नै आज भी याद है, तमने कितने ध्याड़े भरे म्हारे खातर। कोई नहीं, वो तो म्हारा फर्ज था चंद्रपाल। हैं? ठीक सै भाई, हैं? थामे थारा। और कोई काम भी था के? ना, और कोई काम। ठीक। हाँ। ठीक है भाई, मैं आऊँ, बाहर जाके आऊँ। देख, कहंदी बोले, मैं भर दूंगा, कितनी चिंता रखे। और मैं तो न्यू कहूँ, या जोड़ी न्यू ए बणी रहे। आपां नै तो औलाद की जरूरत ही कोनी, आपणी तो या ही औलाद सै। ये औलाद है अपनी। हाँ। तेरे गेल तो वो काम हो रहा है, ज्यूकर डुगडुगी बाजेगी, उस तरह बांदरी नाचेगी, है ना? के बात होगी सी? के बात है? जड़ै तेरे भाई भाभी कहवेंगे, उड़ै मूतैगा के तू? हैं? खुद का किमे स्टैंड कोनी लेणा। उननै कह दिया, यो काम नू करणा है, हाँ, नू ही करणा है। खुद तै भी सोच लिया कर किमे, टाबर ना रह रहा इब। जद घर में वे बड्डे रहे, तो तेरे के दिक्कत है? सारा काम वे करण लाग रहे। दिक्कत है, आज तो अपणे बाळक कोनी, तड़कै नै अपणे ही बाळक होंगे, आपां नै भी आगे देखणा है। जब लोन भाई भाभी नै लिया है, तो किस्त भी वाए भरेंगे, थम क्यां खातर भरो हो? पागल हो रही है के तू? तन्नै बेरा भाई नै लोन क्यां खातर लिया था? म्हारा खातर, हम पढ़ाए लिखाए हैं। अरे एक बात बता, जब हम काबिल होगे इस लायक, तो हम लोन भी नहीं भर सकते? हाँ, भरो, भरो, बुढ़ापा में है नी, फिर झुंझुना लाइयो, ठीक? और उन कर्जवान मुक्त करण खातर खुद कर्ज में डूबोगे के? ज्यादा गुस्सा नहीं करया कर। एक बात है, ये हम भाई की मदद नहीं करांगे, और कौन करेगा, है? हाँ, तो करो फिर, लुगाइयां की के पड़ी है? भाई भाभी आए की करियो थम गुलामी सारी उम्र। हाँ, कर लूंगा मैं। एक बात तो है, इस घर में चाहे कितना ही चून उसण ले और कितना ही पो ले, आगा तो कोनी आवे। ये बात तो ठीक है ममता, अपणे घर में तो इतनी रोटी बनाए ना करते, अर तो जमा रसोई ए बणा के छोड़ दिए, बस खाणा बनाणा, भांडे धोणे, खाणा बनाणा और भांडे धोणे। 5 किलो सवेरे लाग गए और 5 किलो सांझ नै लाग गए। बेरा नी, माणस सै के डंगर सै। ये तो डंगर तै भी बदतर है। बता, मैं तो नू कहूं था, अपणा तो कदे 4 बजे रोटी का कोई टाइम ही ना होया करता। ये तो चा गैल भी रोटी मांगै, बता, बोले सांझ नै चा गैल रोटी दे दी। एक काम कर, ये प्याजां में इनमा कोनी सरै बेबे, दो चार और ले आ। के बनाण लाग रही हो? के बनावां थे बेबे, रोटी बनाई है अर आलू गाजर की सब्जी बनाई है। अर वो तेरा देवर नू कहवै था के चाउमीन बना लिए, वो लाग रहे सां बनाण। यो के बाहर का अड़ंग बड़ंग बनाण लाग रही हो? तेरे जेठ नै तो हरया साग है अर रोटी पसंद है, वो बना दे। ठीक सै, बना दे थोड़ी सी। ये देख, एक बना ली। ये घास ए खुआइए, मैं ढंग का भी ना करके खाणा दे। इसी ढाल कहेगी, जणू हलवाइयां नै कहेगी महाराणी, हम तो इस घर की नौकराणी बना के धर दी। माँ नी कदे नी नून तै नून गिलास भी ना धरवा करती पाणी का ठुआ के नै। वो माँ का राज था, यो जिठाणी का है, या सासू तो ही बद्धी हो रही है। आप तो काम का टल्ला नी फोड़ै, उरै नू ऑर्डर सरकाए जेगी। जेठ नै पसंद सै, जेठ का पसंद का आप भी तो गढ़ सकै, आप भी तो बना सकै है या। आप तो हाथ ए कोन लगावै, जब पारी नौकराणी, अर फेर वाए बात सै, जब अपणा खोटा सिक्का हो ना तो दूसरा नै के कह दे, वे भी तो इन्ने के गुलाम हो रहे हैं दोनों भाई। बेरा नी म्हारै ब्याहे जा रहे हैं, अक किनकै ब्याहे जा रहे हैं। नू कर, जा भीतर तै वा पालक ठा ल्या, हरया साग ए चोक देंगे, प्याज तो लाग ए रही हूँ काटण। बना ल्यो घास। तू जा नै। के जा नै? इतना नून जहर बना राख्या सै। जै कम हो तो और गेर दे, फालतू गेरो, राजी कड़े क्यों करेगा? नून तो बड़ा है। हाय, नून देख के कोनी गेरया था के? जमा ए खारी हो रही है तो सब्जी। तो हमने के रोज हरया साग बनाया है? एक तो बना के दो, फिर ऊपर तै नखरे सुणो। कलोल आवे है, बण्या बनाया मिल रहा है। घर का खा रे, जिब बेरा पटा ना, पसीना ऊपर तै नीचे लगे। के बात है, देख के सब्जी कोनी बना सकते? इतना नून गेरया करे, ये भाई क्यूकर खावै रोटी? कोई बात नहीं भाई, अगली गेड़ा सही बना देंगे। ये दूसरी सब्जी रही, इस गेला खा लेगा। ले भाई, इस गेला खा ले। अरे तन्नै बेरा सै, ये आलू गाजर की सब्जी मन्नै पसंद कोनी, जिद्दे तो हरया साग बनवाया था। कोई बात नहीं स्याणा, आज खा ले, होगी गलती, खा ले, आगे तै सही बना दिया करेंगे। तन्नै बेरा मेरै पसंद तो सै कोनी, खाण आला सौदा सै कोनी, फिर तू कह तो खा लूंगा। खा तो सब किमे ले, गट बड़ा है, न्यारे न्यारे पकवान चाहिए इन्हें रोज के। एक बोल पै गल्ला काम कर द्यो, फिर नखरा किया तक दी जाए। सोची तो नू थी, मौज करांगे, रोज बाहर तै किमे किमे मंगा के खावांगे, नौकरी पीसे आला के ब्याही जावां। हाँ, नू के बेरा था, अड़ै नू बिराण माटी है। हद होगी, सारी जिंदगी सोची समझी पै पाणी फिर गया। सारी उम्र नू ए लिकड़ जाएगी, धोए जाओ इनके पुराने गाबे, बना के दिए जाओ इनने हरी सब्जी। ओ, ममता, न्यू कहूं थी, मैं तो हाथ गेले धोया करती वे सदाए। इब या मशीन ले आई तामी, या मन्नै चलाणी कोनी आंदी। अर एक सूट तो मेरा है, अर तेरे जेठ के हैं, ये और धो दोगे? क्यां तै नौकरानी लगा राखी? हाँ, जिठानी है तो जिठानी बन के रह, सासू बनन की कोशिश ना करे। हमने ठेका ले रख्या तेरा घातण धोण का? के कहण लाग रही है तू? या जिठानी कोनी है, तेरी सासू ही है। तू नहीं धोगी और कौन धोगा, हैं? जीजा, मारण की कोई जरूरत कोनी, सुणनी ना है मेरी बेबे। तू म्हारे बीच में ना बोले, म्हारा आपस का मामला नहीं, आड़ी घड़ चुप रह जाइए। आपस का मामला आली कौन सी बात होती है? माफी मांगे। चंद्रपाल, के करण लाग रहा तू? ठीक कह ला रहा हूँ, सुनता कोनी, माफी मांग। गलती मेरी थी, ताकि मन्ने कहा था कपड़े धोण ने, मेरे पै हाथ तो धुए कोनी, मन्ने सोची गेला मशीन में गेर देंगे। तो फिर ये क्यां खातर ले रखी है, इसका चार्ज लागे के? हैं? तो के कहती तू? या मेरी माँ है। कोई बात कोनी, आ जा तू, तो आ जा, धो देंगे, आ जा। ना, माफी मांग, माफी मांग। जीजा, कौन सा तरीका है यो? ठीक तरीका, तेरे ते कह दिया तू म्हारे बीच में ना बोले। क्यां तै कोनी बोलूं, मेरे बेबे है या। बेबे तेरी बाद में, उसतै पहले या मेरी लुगाई है। अरे भाभी, यही धोवेगी कपड़े, अर तन्ने धोणे हैं ये, कान खोल के सुन ले। जमा कोन धोऊं, आग भी कोन लगाऊं इनके। चंद्रपाल है, क्यों बात का बतंगड़, बात किमे भी कोनी। पिंकी, कोई बात कोनी, मैं धो लूंगी। चल मगन, चल, आजा। तन्ने धोणे हैं ये, और धो जाणे चाहिए। कोई नहीं, धो देगी, आजा। ईब धो लेगी या, बिघन की जड़ पहला तो नाश करवा देगी। ईब बोले मैं धो लूंगी। कोई बात ना बेबे, रो ना। या है नाश करणी, बेरा नी कद रांद कटेगी इनकी। चल भीतर। डेली आण जाण में जमा थक ज्यो हो। आज तो यार किमे काम भी घणा था। काम भी है, सफर भी मार दे है। इब म्हारे बरगे तो घरां रहवे है, जे दिन में को कितना ही काम कर ले, जी करे जित काम करके सो जे। मेरी मानो ना तो एक काम कर लियो। के काम कर ल्यूं? आपां शहर में रहण लाग जावां। तू किसी बोली बात करे है? क्यों? आप ही शहर में बिक जाएंगे तो भाई भाभी का ध्यान कौन रखेगा? ध्यान आप ही रखांगे। घणी दूर कड़े है, 30-35 किलोमीटर है। अर जद इनका जी करेगा, जिद मिलण आ जाएंगे। बात तो तू ठीक कहवे है। सुणे के, ले चक्कू दे एक बार, ये सेब काटूंगा। चल ले। सुनो थे के? हाँ। मैं आपने एक बात कहूँ थी। हाँ, बता। आप नी देखियो थक जाओ हो रोज शहर में जाण दी ओड़ी, और मैं न्यू कहूँ थी, आपां शहर में शिफ्ट हो जावां, ओड़े घर ले ल्यां। किसी बोली बात करे है तू? थक तो मैं भी जाऊं, लेकिन एक बात है, आपां शहर में शिफ्ट हो गए नी, तो आड़े इस मकान का के रहोगा? रे भाई भाभी, अर तमने एक बात कहूँ, वो है नी सुमित अर ममता, उनने तो जाण की भी तैयारी कर ली, वा तो पैकिंग भी शुरू करण लाग रही है। अच्छा तो ठीक सै फिर, तो मैं भाई भाभी तै बात करूँ हूँ अर उनने अपणे गेल ले चालांगे। ठीक सै, कर लियो बात। अरे प्लेट तो दे दे। ल्याऊं। भाई। हाँ। तू तो बड़ा छुपा रुस्तम लिकड़या। अरे इसा के कर दिया मन्ने? और कल्ला कल्ला शहर में जाण लाग रहा, घर भी किराए पे ले लिया। कल्ला कल्ला? कुछ कोनी ना, मैं न्यू कहूँ थी, देखियो आड़े अपनी के जिंदगी है भाई, गाम में बता, गाम गुआंड में रह के ना थाम डॉक्टर, अपने काल ने बालक होंगे, उनने के थाम आड़े कंपाउंडर बनाओगे? और के, ठीक कहवे, थाम भी इंजीनियर रहे, तड़के ने अपने बालक आड़े डंगरां चरांदे हांडेंगे, के इज्जत रहोगी अपनी? अर म्हारी मानो ना तो शहर में ठीक सै, अपने ओड़े मकान ले लेंगे। बढ़िया पढ़ाई लिखाई होगी, स्टैंडर्ड के बालक रहेंगे, बढ़िया बोलना सीखे। गांव में तो गाली दुप्पड़ सीखे हैं टाबर। भाई, बात तो ये सही कहवे है, आप ही शहर में चाल पड़ांगे ना तो बढ़िया रहोगा। सुमित, बात तो तू ठीक कहण लाग रहा है, फिर भाई और भाभी का के होगा? थम भाई भाभी की करे हो, भाई भाभी का चक्कर में ना खुद दुखी हो जाइयो, रोज का आणा जाणा, थक जाओ सारा दिन काम करके ने। अरे फिर भी भाई भाभी तै बात करनी जरूरी है। कर लियो बात, देख लियो, बाकी है समय की रुपये की बर्बादी उरे। बाकी लुगाई तो कहवे तो ठीक है, मानना ना मानना थारा काम। बेबे, इनती किमे समझाणा, ऊँट रेल में चढ़ाणा बराबर हो रहा है, माननी तो है नी किसी की। हमें थारा बुरा कोन चाहती, ठीक है? और थारा इस समय बचेगा, उसमें म्हारा के है? टाइम तै घर आ जाओ, टाइम तै खा पी लो, टाइम तै नहाई धोई हो जा, हैं? ना न्यू बता, भाई भाभी तो खाए कमाए पड़े हैं, म्हारे ती भी तो टाइम देना चाहिए थमने। देख ले। बात तो ठीक सै थारी। मर्जी। ठीक है, भाई भाभी तै बात कर लूँ मैं, बताना तो पड़ेगा उनती। ठीक सै, कर लियो बात। बड्डे तो आंसड़ा में घाल ले इसने। ये छोटे में घाल के, उन्हें बड्डे में घालूंगी, फिर गेर आऊंगी। बात ही चाल है, धूप है जमा। डट जा, 2-5 मिनट डट के घाल लिए। पी लो थम चा, फिर घाल। सही हो है, जावे। फिर घाल। देखिए, ऐसी लगदी घाल दी तै। कोई नहीं, लगा भाई। के करण लाग रहे? चाय पीऊंगा। तेरे तै एक बात करनी थी। बता। भाई, हमने सोचा शहर में रह ल्यां। शहर में? हाँ। के बात करी, कोई दिक्कत होगी? दिक्कत तो के होती भाई, घरां आण जाण में दिक्कत होवे है। अरे पहली भी तो आए जाए करदे, तमने न्यू बेरा है, बाळकां की ढाळ पाळे हो। जब थाम ही बिक गए तो म्हारा के होगा? वाह जेठ जी, थामने थारी तो दिखगी, अर जो इनने तकलीफ दिहाड़े होण लाग रे, वा कोन दिखदी थामने? थम तो खाए कमाए बैठे हो, इतनी दूर जावे हैं, राह में कोई किसा माणस टिकर जा वारी सबेरी, कोई एक्सीडेंट हो जा, बाइक कते बिगड़ जा, थारा के बिगड़ेगा? हाय, तम के कहण लाग रही हो? छोटे बड्डे की जमा ए शर्म कोनी। ठीक ए तो कहो तेरा जेठ। भाभी, ये सही तो कहो है, अर म्हाम इकल्ले थोड़ी जावां, थाम भी म्हारे सेती चाल पड़ियो। अर हम भी चाल पड़ांगे तो इस घर का के होगा? घर का ताला लगा दियो भाई। घर का ताला? अरे खाली घर भूतां का बास हो सै, या पूर्वजां की निशानी यार, इसका ताला लगा द्यां। तो भाई, हमने भी तड़के नू देखणा है, म्हारे बाळक होवेंगे। हम भी नू सोचां, हम पढ़ लिख रहे हैं तो म्हारे बाळक पढ़ लिख के बड़े अफसर बणे। चंद्रपाल, किसी बात करे? इसे गांव में तो हम छोटे थे, बड़े हुए, पढ़े हो, नौकरी लाग गई, न्यू ही थारे बाळक लाग जाएंगे। हाँ, जड़ गडवा दे इस गाम में इनकी, लिकड़न ना दियो इनने बाहर। थारा सबर थोड़ी सै लोग लुगाइयां का। थामने तो क्यों इनकी कमाई खाण ने पा री है, और तो कुछ सै कोनी। किसी बात करे है पिंकी तू, हैं? अमीर तो हमी के न्यारे हो, ये कमावे, आपां खावां, परिवार है अपना एक। रहण दे। तो ब्याही आ री हाँ, जिद खावां हाँ। अर थाम बिना ब्याह खसम हो रे रे। ये म्हारी रीस करेंगी। के कहण लाग रही है जी, के हो रहा है? भाभी, ये सही कहण लाग रही है। उरे के भविष्य है, बाहर जावांगे ना तो जिंदगी संवर जेगी। के बात सुमित, आज इतना बड्डा हो गया के अपना आप फैसले लेण लाग गया? जिद मैं नाटण लाग रहा, कोन जाणा। तो बड़े कदे होण द्योगे, कोनी होण द्यो? अक सारी उम्र थारे चलाएड़े पंजा पे चाल लेंगे ये। ये म्हारी चालेगी इस घर में। अर थामने चला ली। थामने जरूरत कोनी होगी, हमने जरूरत है। हमने म्हारे खसम चाहिए है। मन्ने लागे थम छिके बैठे हो थारे भाइयां ते। नुए कोनी, जै राह में किमे ऊंच नीच बण जाए, तो इन बहुआं का के होगा? हाँ बोड़िया, किसी बात करण लाग रही सो तमी? भाई सही है मेरे, मैं भी कोन चाहूँ उनका किमे हो, लेकिन या थोड़ी सी दूरी बेरा कोनी कद घणी हो जाया करे सै, घर में दरार आ जाया करे, ओड ओड बातां ते। थामने घर की तो दरार दिखगी, जै इसे मान ले न पूछण आले होंदे, तो वो किला इन तै पूछ के कोनी बेचो, और बिना पूछी क्यों बेचा वो? किला के म्हारी खातर बेचा, थारी खातर बेचा था भाई। मेहनत करके पढ़ावे, वो किला डिगा दिया। आज वो किला मेन रोड के सहारे करोड़ों रुपया का है, और जित तने दे दिया 5 लाख रुपया में, के पल्ले छोड़्या म्हारे? आए ममता, तू के कहण लाग रही है? आज ये नौकरी लाग रहे है ना, तो तेरी जेठ की वजह तै, समझ गई? बहुत मेहनत करी है इसने अर मन्ने। आए, लोगां के दिन रात झाड़ू पोछे करके दो आने आया करदे ना, वे भी मैं इनकी पढ़ाई लिखाई खातर दे दिया करती। रहण दे, क्यों झूठ बोलण लाग रही है? और जो वो किला बेचा है ना, उसमें इन दोनों का भी बराबर का हिस्सा था, तो यो स्यान जताना तो छोड़ दो कि म्हारी मेहनत तै ये इतने बड़े हुए हैं। ए बोड़िया, किसी बावली बावली बात करे है, थारे दिमाग में तो फर्क नहीं हो गया सै? इनके दिमाग में किमे फर्क कोनी होया भाई, ये बात कहूँ सही। अर मैं तो रहूंगा शहर में भाई, तन्ने चालना तो चाल, नहीं म्हारा सामान पैक करा। चल। चलो। सुमित है। भाई, मैं तो तन्ने न्यू कहूँ, तू भी चल म्हारे गेल। मैं सुना, मैं तन्ने एक बात कहूँ, ये ठीक है तो कहण लाग रही है, ये कुछ बाहरले देश जावे है, लोवे है, इनका जी करेगा जब ये फेटण आ जाएंगे, और अपना जी करेगा जब आपां बिक जा करांगे। फोन पर बात होंदी रहेंगी, जाण दे। भाई, मैं मानू न, जाओ सो न, तो मेरी इतनी लाज राखियो, गाम में न्यू ना बेरा पटण दियो, भाई ने भाई छोड़ के गए, आंदे जांदे रहियो, इतनी इज्जत राखियो मेरी। ठीक है भाई। ठीक सै, चलो, पैकिंग भी करनी है। बाळकां की आसी ढाळ पाळे थे ये, आज छोड़ के जावे सै। कोई बात नहीं। कोई नहीं, ये खुश रहने चाहिए। आपां ने ये पहले भी खुश राखे, आपां ये भी खुश, आपां दुखी हो जाए। इनका अरे तो रो लिया, इनका तो रो लिया ना फिर। करूँगा क्या? मैंने कोन सोची थी, यो दिन भी देखना पड़ेगा। मैं सदा न्यू सोची, ये भाई मरते टेम ताई तेरा साथ देंगे। ठीक। ठीक सै, करवा दे उनकी पैकिंग सै। ले, पाणी तो ल्या दिया। धर दे आड़े। घाल दूं इसमें कंप्रस में, घड़िए में। हाँ, घाल दिए। भीड़ हो रही थी के, कई देर में आए थाम उड़ै तै। भीड़ तो इसा टेम तन्नै बेरा हो ज्या सै। वो नलका हाथ तै इसा पाणी काढ़ के दे सै, सब ल्याऊं सै। न्यू कहूं थी, चंद्रपाल का अक सुमित का फोन मिला, घणे दिन हो गए, बात ए कोनी हुई है। तू के सोचै, मैं फोन ही कोनी मिलाऊं के? घणी बार मिलाऊं सूं, ठावै ही कोनी। आज मिला, आज ठाऊंगी, मेरे जमा याद आ रहे हैं। तेरे जचे कोनी, शहर में जाए पाछे वो भूल गया पिंड। हाँ बे, भूलै कोनी, न्यू है, शहर में बिजी हो जा है, ड्यूटी पर जावे, घरां, आज ठाऊंगी। तू के मानना है? ले, तेरी तसल्ली कराण खातर मिला भी दूंगा मैं। घर तै फोन आण लाग रे। पड़्या रहण दे, इब किमे चाहिए होंगे, आने दो आने नुए रखेंगे ये। ठीक सै, काट दिया हमने। बस ठीक सै। आड़े रहे रहे भी ना टिकण दे। खर्चा पाणी संभल गया होगा, जिदे फोन करया है, क्या ना करे ही। कै दिन हो गए आड़े आए ने, इसे भले हो ने, तो कद की फोन करके नू पूछ ले, भाई कुकर सो कुकर नी। घंटी जाण लाग री, आच्छी बावली बात करी जा सै तू, ले उधर और मिलाऊं सूं। मिला। किसका के? कंपनी आला का था, तमने बेरा न्यू तंग करी जा, रोज दिन में 10 फोन आ ले। कोई बात नहीं। अजय नू बताओ, थारे खातर कुछ लेणा है के? नहीं फिर मैं कपड़े का प्रेस करूंगी। थोड़ी कॉफी बना देती। ठीक सै, मैं ल्याऊं बना के। न्यू क्यूकर ओड़का छोड़ दूं? ओड ओड पाले थे, बेरा नै तेरी माँ छोटे छोटे नै छोड़ के मरी थी। पढ़ाए लिखाए, our new है, कोई न कोई मजबूरी है। अर शहर में तो दिन रात एक हो है, काम बहुत होवे है, ठा लेंगे फोन। तो बावली हो रही है, जिदे तो न्यू कहे करे माँ की ममता आंधी हो सै। भूल जा, चालियो पाणी रिताऊं। या बात ना कहा कर भूल जा, भुलाए कोन जावे। मेरे बेटियां बरगे हैं। चल। पिंकी, कह रहे हैं बेबे, के कहा डॉक्टर ने? तू मौसी बनने वाली है। हैं? अब तू चाचा बनने वाला है। अच्छा। या तो बहुत खुशी की बात होगी। अब खाली हाथ आके ना भी, क्यों मिठाई मिठाई भी तो लेके आए। क्यों सोच करे? कहूँ थी मैं तो इनने, नू बोले पाछे मंगा लेंगे घरां जा के ने। बैठ तो जे। ही बने, आराम करना है। जब मैं आराम करूंगी तो काम कौन करेगा घर का? काम ममता करेगी। मेरे पे सारा काम इकल्ली पे कोनी होवे, एक काम वाली लगा ल्यो। किसी बात करण लाग रही है? तो फिर नू करे, तेरी माँ ने और तेरा बाबू ने बुला ले, शहर का शहर देख जाएगी और काम का काम हो जाएगा। क्यां तै? मेरे माँ और बाबू थारा काम करण के नौकर लाग रहे हैं? अरे नौकर वाली कौन सी बात है, ताम उसकी बेटी नहीं हो? आज तो कह दी, आगे तो या बात ना कह दियो, अपनी नौकरानी टोह ल्यो। ठीक तो कहो है भाई, सासू ससुरे कद काम आवैंगे। तन्ने मेरी माँ पर मेरे बाबू पर आंगली टेकी, तन्ने तेरे भाई कानी नजर कोनी फेरी, तेरे भाई भाभी ने बुला ले। हाँ, ये बात तो तू ठीक कहे है ममता, वे किस दिन काम आवैंगे? भाई भाभी ने बुला ल्यां, पाछे शहर के शहर हांड जाएंगे और अपना काम चल जाएगा। और नू बता, नौकरानी रखांगे तो रुपये देने पड़ेंगे और उन पर अपना काम भी लिकड़ जाएगा। वो कौन कहा करे, सांप भी मर जा, लाठी भी ना टूटे। अर उनके भी नू हो रही होगी, जाए पाछे उनने एक बार भी नू ना कही है थम आ जाओ, इस बहाने आ भी जाएंगे। अर उनका नू बेरा पटेगा ने, अक बहू माँ बनन आली और चाह माँ आवेंगी। हाँ। बात तो ठीक कहण लाग रही है तू। कर भाई और भाभी। भाई। फोन कर ले तू। और के? करो फोन। मुंह कानी देखे है, नेगी और पूछ पूछ। बता, अपनी घर में खुशी का माहौल है और थम एक दूसरे मुंह कानी देखो। नू तो मन्ने बेरा है, देखिए दोनों जमा राजी हो जाएंगे वे। कह दियो, नू कही तो नू सोच लियो, साल की ये सोच का हो। क्यों? 9 महीने तो ये होगे अर सवा महीना फिर जापा। ना, न्यू ना कहिए, वो ना कह दे, आपे आ जाएंगे ना। शहर में कभी कोनी गई थी, इब रह्या करांगे शहर में हम भी। सुणै सै के? हाँ। ये देख, यो लालड़ा पहर ल्यूं के मैं? तू पागल है के? तू यो पहर, यो जवाना सोणा लागे तेरा। यो मैं गेल ले चाल, यो पहर लियो। यो सही लगेगा? हाँ, यो सही लगेगा। ठीक सै, मैं यो पहर ल्यूंगा। हाँ, यो पहर। उसमें है तेरे अर इसमें है मेरे, डट जा। मैं नहा के, हाँ, अर पहरूंगा। पहर ले, ताता पाणी मन्नै घाल राख्या, तावळ कर। सुणै है के? खुड़का हो रहा, गाड़ी आ गई। ये तो पड़ोसियां की। तो फिर के बात होगी, नाराज क्यों है? तू नहा ले, वो भी आए में आए हैं। आजा, ठंडा पाणी हो। ठीक, नहाऊं सूं। तौलिया तो ले लिया होगा, कदे बाद में रुक्के मारे। ले लिया, आड़े टंग रह्या सै। ठीक सै, तो नहा ले। भाभी, के लखाओ बार बार गेट कानी? भाभी। हाँ। के बात है, कित की तैयारी कर ली? दो दो बैग काढ रखे हैं आज तो। एक तो तेरे भाई का है। हैं? और एक मेरा है। के बात है, हरिद्वार जाके आओ हो? लो, हरिद्वार क्यों जावां थे? और? ओड़ै वो चंद्रपाल और सुमित कोनी रहवैं? हाँ। ओड़ै जावां, आज हमनै लेण आण लाग रहे हैं। ओहो, मैं भी सोचूं आज इतनी राजी कुकर हो रही है। सर। भाई राम राम। राम राम। भाभी, बुरा ना मानना तो एक बात जरूर कहूंगा, वे आवे है ना, तो किमे भलाई में तो कोनी आंदे। प्रदीप, किसी बावली बात करे है, नूंह तै मांस कदे दूर कोनी होया करे। तन्नै तो बेरा है, भाभी कोनी, वो मन्नै माँ समझे है, अर उननै इब एहसास होया है। अर वा किसे नै कही थी, सवेरे का भूल्या शाम नै घर आ जा ना, उसनै भूल्या कोनी कह्या करें। भाभी, एक बात तो सै, मन्नै कहनी तो नहीं चाहिए, वे थारे अपने हैं, अर कहूंगा तो तामी मेरी के बेरा ना भी मानो। अगर उननै तामी ले जाणे होंदे ना, वे गए उस टाइम पर तमनै ले जा सके थे। प्रदीप, तू किसी बात करण लाग रहा है? वे तो लेके जावें थे, फिर तेरा भाई कोनी मान्या। Our new बता, तू के काम आया था? मैं तो गाल में टप्पूं था, अर जांदा जांदा दिख गया, तम बैग पैक कर रहे हो। मैं बेरा नी कित की तैयारी कर रखी है, और बार बार गली कानी लखावै है, जब आ गया मैं तो। गली कानी तो न्यू लखावां थे, गाड़ी लेके आवेंगे। ओहो, अच्छा। और? चलो ठीक सै तो। इब न्यू है, तन्नै चाह पाणी प्यावां तो टेम कोनी, आए में आए हैं वे। भाभी, कोई बात कोनी, थारी ए पीवां चाह पाणी, और आवे ही हैं तो फिर मैं जाऊं सूं। कोनी ले, तन्नै मिलणा तो मिल जाइए, घणे दिन में आवे है। तो मेरा तो शहर में चक्कर लगा, कदे नू आ जाऊं मैं तो जदे। ओड़ै मिल लिए फिर। ठीक सै भाई। ठीक सै भाई। देख, आपां जावां, इनकै जळ तो री है, हैं? सही कहा किसी। एक देख के राजी कोनी, बड़ा है ये, हैं? आ जा, आए गए देख। राम राम। राम राम। राम राम भाई। राम राम। राम राम। और ठीक है? हाँ, ठीक। हाँ। तमी ठीक सो ना? हाँ, ठीक सो। बेबे, दो दो बैग किसके? एक मेरा और एक तेरे जेठ का। के बात है? आपां तो तेरी भाभी भाभी नै लेण आए थे, तेरा भाई कुकर जा सकै? पूछूं मैं भी। भाई, तू भी चालेगा के? तो और के? चंद्रपाल, तेरा भाई आड़ै एकला कुकर रहवेगा? के बात बेबे, ताऊ ए तो उस दिन या बात कहवै था, पर खाली घर तो भूतां का वासा होवै है। तो ये ताला बंद करके कुकर चल जाएंगे गेले? ना बे, तेरा जेठ नहीं जाओगा तो मैं एकली क्यों जाऊंगी? मैं भी कोन जांदी फिर तो। एक बात तो सै बेबे, अपणी खुशी तै कोई लेणा देणा नहीं इन्हां लोग लुगाइयां नै। इनका तो हंसा का जोड़ा नहीं पाटणा चाहिए, ठीक है? भाई, माह में एक बार बात हमारे घर में खुशी आवे, तम ताऊ ताई बणन आले हो। ले, थोड़े दिन की बात सै भाई, बालकां कै गेल रह के टाइम कटवा दिया है ना, वा तो खुशी जाणी ए कोनी। यो तो जमा ए बुगला हो रहा है। अरे भाभी, ये तो नाटैं थे, ये न्यू कहवैं थे, मैं मेरे माँ बाबू नै बुला ल्यूं। मन्नै इनतै कह्या ना, जब म्हारे घर के बड़े रहे तो दूसरे नै हम क्यों बुलावां? तड़कै नै थाम ए नू कह द्योगे, अक आप्पे दादी बण गए, आपके माँ बाप बुला लिए। जापा तो वाए बात सै, के तो नणद काढे अर के सासू काढे, म्हारै सासू नी नणद, इब तो थम ए सो। मैं तो न्यू कहूँ थी सुमित। सुण मेरी बात सुन, एक दो। सुण, फिर मखा एकला रोटी कुण पोवैगा, के कहवैगा? सुन तो। चल। मेरी बात सुण। के कहवैगा? तै मन्नै न्यू तो कोनी बताई, आप ही ताऊ ताई बणन आले हाँ। तो फिर मैं के करूं इसमें? या तो घणी खुशी की बात सै, अर ये अपणा पे आस करके आए हैं। तो आस करके आए हैं तो देख स्याणा, तन्ने छोड़ के मैं कोन जाऊं। खुशी है तो आपां नै भतेरी है। देख, आपां फेर भी बड्डे सां, आपां नै ही सोचणी पड़ेगी। जै आज आनके जरूरत में काम नहीं आए ना, तो के सोचेंगे? अच्छा, के सोचेंगे? अर मैं तन्ने छोड़ के बिगी, तो आड़े पड़ोस आले के सोचेंगे? भाई, अर वा बहू तो पहले ही जा री थी, आज वा रांड भी छोड़ के बिगी। ना स्याणा, तन्ने एकला मैं तो कदे भी कोन छोड़ूं। वो किम्मे कोन कहे, तू नू बता, मुश्किल तै तो इस घर में खुशी का मौका मिल्या सै। अरे वंश बेल चालैगी अपणी, ठीक सै ना, कोई दिक्कत कोन दुनिया की, तू जा। ना, ना, मैं कोन जाऊं। कितनी बार लगाऊंगी तेरे भाई भाभी, जाणा सै तो ठीक सै, नहीं फिर चालां, क्यों वार करण लाग रह्या हूँ रे? सब्र भी रख ले, बात करण दे उनने। के बात होणी है, उरे खड़े कर दिए बुच से बणा के ना गाल में। कोई बात नहीं। आड़े बता तेरी कौन संभाल रखेगा, तन्ने तो कदे रोटी पो के कोनी खाई। तू मेरी चिंता ना करे, मैं अपणा आप पो के खा लूंगा। अर यो फर्ज सै तेरा, तू यो निभा। ना स्याणा, मैं तो कोन जाती, चाहे मन्ने आच्छी कह, चाहे माड़ी कह, चाहे राजी रहो, चाहे ना रहो, ना मैं देख, मानण की कोनी। देख, मेरी बात सुण, तन्ने मेरी कसम लागे है, इनके गेली बीत जा, अर कोई भी जिक्र ना करिए इनका आगे, मैं राजी रहूंगा। फोन करता रहूंगा तेरे को। ठीक है। भूंडा मुंह ना करे, जाणा पड़ेगा। ठीक है। चल। चल। सुमित। हाँ भाई। समझा दी मैं तेरे भाभी ने, ले जाओ उधर। ठीक है भाई। ठीक है भाई, ले ले भाभी का बैग। अच्छा। अरे, आए हुए भीतर तो आ जाओ। ना, ना, के करांगे जेठ जी भीतर, फिर इन्हें ड्यूटी पे भी जाणा सै, वार होवै। हाँ। चाल बेबे। ठीक है भाई। चल। आजा। ध्यान राखिए तेरा। अर फोन करता रहिए, मेरे पे तो फोन कोनी उड़े हुए, ठीक है? अरे टेम तै खा पी के सो जा करिए। आ जा बेबे। आई। ममता, बन गई के रोटी? हाँ, रोटी साग तो बन गया। तन्ने बेरा, गातण इतना कट्ठा हो रहा है, कौन धोवेगा उसने? मैं धो दूंगी। तू कुकर धोवेगी? डॉक्टर ने तो नू कह रख्या, बेड ते नीचे पाँ कोन टेकणा। तो मैं भी कोन धोऊं और तू भी कोन धोवे, फिर कौन धोवेगा? और तन्ने नू बेरा, ये कपड़े तो धोणे पड़ेंगे। वो बडगरनी कद काम आओगी? गाम में सदा उसने अपणा पाउडर चलाए है, यो कर ल्यो, यो नू कर ल्यो। ये बखत अपणा है। हाँ, या बात तो तू ठीक कहवे है। उसने जमा नौकरानी बना के धर राखे थे आपां। ठीक सै भी तो, इब बेरा पाटा उसने घर का काम कुकर होया करे। अर जुकर मैं तन्ने कहूँ ने, बस तू नू करी जाइए। ठीक सै। कान करी तो ना देख बताऊं। ले बेबे, पाणी पी ले, थक गई होगी। पानी पी ले कभी, चल के मेरी कर लिया। ना, मैं ले आई। पिंकी है, रसोई का तो सारा काम हो गया, अर लत्ते पड़े हैं, वे धोणे मौत हो रहे। मेरे तो काम कर कर के जमा साची में लेकड़ में दर्द हो गया। तो फिर मैं धो दूंगी लत्ते। भाई, तू क्यों धो देगी? वो मशीन ला लियो, उसके गेल धो लियो। बेबे, मशीन लगा तो लेवां, वो तो गाम था, और आड़े तो बिल भक्कड़ पाड़े है, 10-10, 12-12, कई बार तो 15-15 हजार रुपये बिल आ जे है। और जा तो, वा तो हमने पैक करके धर दी मशीन तो। और अच्छा, कोई बात नहीं, फिर तू धो लिया करे। बेबे, मेरे पे तो इब, मैं तो यो घर का ही काम कर कर के जमा थक ली, मेरे पे इतना गातण हाथ तै धुवै है कल्ली पे। ए, कोई नहीं, चल, तन्ने तो धोणे कोनी, उसने धोणे आंदे कोनी। हाँ, तो मैं भतेरे लत्ते धोया करदी पहले, और मैं आप धो दूंगी। हाँ। ताम इस बात की भड़क ना लो। वो तो बेरा था मने, बेबे कोनी नाटै, समझदार सै। हाथ गेल धो के न पहरण की बेबे ने लत्यां की आदत पड़ रही सै। और के? हाथ गेल मैल लिकड़ै ना, इसा मशीन गेल कोनी लिकड़ता। और जमा सुथरी चमक आवे ना, तो मने बेरा है लत्यां में। हाँ। और देखिए बेबे, जमा इसे बढ़िया लत्ते धोवेगी। जीजी, थम नू कर, एक बार रोटी और खा ले तू, और फिर धोइए लत्ते, हैं? इबे तो मन्ने भूख कोनी। अच्छा। है, मैं पहली लत्ते धोए दूं सारे। ठीक सै, आज मैं लत्ते काढ दूं। हाँ, चल, गेर सारे। अच्छा। धोगे के बेबे कपड़े? हाँ, धोगे पिंकी। अच्छा, मैं नू कहूँ थी, वा ममता तो बाजार में गई शॉपिंग खातर है। हाँ। और वो पोछा झाड़ू हो रहा है, जो माए बुरा हाल हो रहा है बेबे, कोई बाहर का आ जाए तो भूंडा लागे, एक बार वो और कर दे रे। ये कोई बात नहीं पिंकी, ये धुप गए बस, ये ताहड़ा अर यो टापर ये परां धर आऊं, मैं आऊं, तले भी पोछा ला। ठीक से बेबे, मैं तो कहने आई थी। और तू ऊपर क्यों आई? चल, चल। ठीक से। के बात है? तो बाथरूम साफ कोनी करना था? हाय ममता, करया था। उड़ै आइए। ए, नू साफ होया करे के? ए, फिर ये हट के कर दूंगी। कौन सी है फिर भूमि होगी दामिन में? पैर तो मंडे जाऊंगी बेबे। इस घर में रहना है ना, तो साफ सफाई पूरी होनी चाहिए, समझ गई? और ना धक्का है, नाज तोड़न तै ना ले रखी, बेरा होगा। इस घर में चालेगी तो म्हारे हिसाब ते। यो वो गांव वाला घर कोनी, जड़ै तू नचावेगी अर ओड़ै हम नाचांगे बांदरी की ढाल। इसी तो किमे बात कोनी बेबे, मैं करण लाग रही हूँ काम सारा, मैं तो बिना कहे करती हूँ। और फिर कहो तो कर दूंगी लमाट के। तावळ कर। ठीक है, करूँ। जो ये दो टाइम की रोटी मिले है ना, या इसे खातर मिले है। तेज होए मत गेड़े, मरे ना मरे कोई, खुशी आण आली है घर में। बेरा है खुशी के होवे? अर तन्ने के बेरा होगा, खुद की औलाद जामी हो तो बेरा पटै खुशी होवे के चीज है, बांझ किते की। ममता, के कहण लाग रही है? मन्ने के जरूरत थी औलाद की? मेरे बेटा, मेरे के दो देवर है ना। देवर देवर होवे है और बेटा बेटा होवे है। अड़ै टेस बिगड़न की जरूरत ना है। जाके ना बाथरूम धो ले, नासा ना फुलावे, आगे ना होके काम कर ले, चले। अरे वो ढंग तै साफ होना चाहिए। खून पीणे हो रही सुसरी। बोड़िया, ठीक सो के? हाँ, ठीक हाँ जेठ जी। और वा ठीक सै के थारी जिठानी? ठीक सै। बेरा ना, उस तै बातें कोनी हुई है फोन पर कोई? वा तो उरै है ही कोनी, सुमित के गेल शहर में घूमण जा रही है। अच्छा, फिर तो ठीक सै। आओ जिद कहियो मेरा फोन आ, मेरे तै बात करवा दियो, अच्छी करो तो। ठीक है, करवा देंगे। ठीक सै भाई। ठीक। चलो, इस बहाने वा शहर तो घूम आओगी, पूरे तो जिंदगी में यो मौका भी कोन मिल्या। के बात, तू झाड़ू क्यूकर काढे? तू? तू रो क्यों सै? क्या बात, मेरे पहली जैसा थी, वो फोन पर बात कोन करवाओ थे ना? मन्ने जिदे लगा था किमे न किमे रोल सै, बात सै वा मन्ने बता। कुछ भी बात कोनी, ये तो बस न्यू तन्ने देख के, घणे दिन हम देख्या ना, ज्यादा आंसू आए। इब्बी झूठ बोले सै, ना तन्ने फोन पर बताई मन्ने कदी। स्याणा, फोन पर तो कदी बात होई कोनी। कर तो सके थी तू उनका फोन लेगी मेरे धोरे। कड़ै सै वे? चंद्रपाल है? के बतांदी तन्ने, मेरी कसम खुआ राखी थी, मैं बता भी देती। चंद्रपाल है? कोई नहीं, बैठे होंगे, जोर के रुक्के ना मारे। छोड़ दे इसने, क्यों पिलम रही तू? चंद्रपाल, तेरा भाई आया है। हाँ भाई। के है रे यो? हाँ? के हो गया? अरे माँ से न्यू भेजी थी के मैं? हाँ? के बात सै भाई? बात भी मैं ही बताऊं। के बात? आज किमे घणे नहीं चालण लग गई? बराबर का है? ठा के फेंक दो, वार नहीं लगाओगा। अरे सारी शर्म उतर जा। तमने कोन दिखी? अरे जिठानी थी या, फिर? तमने इसकी सेवा करनी थी, अर तम इसने दुखी कर राखी, नौकरानी बना दी। सेवा ने इसके टूट ना रहे, ठीक है? इतने साल गाम में रहे, हमने सेवा करी है, और जे इब टाइम आ गया, तो इब तो करनी पड़ेगी। ए ममता, के कहण लाग रही है तू? क्या कहण लाग रही हूँ? तो तेरे लोग ने का सरदेसी हाथ ठा दिया, मैं बोलण ते भी गई है। और फिर इसकी हिम्मत कुकर होगी म्हारे आदमियां पै हाथ ठाण की? हिम्मत तो वे इसने जिसे हालात देखे ना, यो के कोई भी आदमी हो, कहेगा। हाँ, तन्ने फांसी ना तोड़ राखी, ठीक है? आए, फांसी तोड़ देंदे, मैं एक दिन मर जाती। मारे घुट घुट के जी हूँ। मेरा जी जाना है। इस खुशी के टाइम पे तो ना भाज भाज के काम करना चाहिए, पर तेरे तो पहले रोना पड़ रहा है। थारी इस खुशी के चक्कर में आधी बर पोई सै, आधी बर भूखा सोया सूं, ताकि थारे मन में फर्क ना हो। अर तामी के कहो, हामी राजी कोनी। अर के कहो ममता, के कोनी करया मन्ने? कर दिया रे भाभी, और के कसर छोड़ दी? आंदे ही भाई पै हाथ ठुआ दिया। अर ये भी किमे कसर है के? करण का टाइम तो इब आया था, उस तै पहले आंसू टेर दिए थमने। भाई, राम राम, कद आ गया? हो री सै राम रूमी। बण गी धोलपोस, आप तो इतने सुथरे हांडे सै, अर भाभी ने नौकरानी बना के धर दी। शर्म आई तमने? बात सुण, म्हारा घर में खड़्या है, यो तेरा गांव वाला घर कोनी, तेरी हिम्मत कुकर होगी इसका धक्के मारण की? थारी हिम्मत कुकर होगी? हाँ? शर्म कोनी आई तमने? शर्म, शर्म की बात भी थाम करो हो, रहण दो ना, मुंह खुलवाओ। चंद्रपाल, के कहण लाग रही है? हैं? मन्ने दुनिया उड़े आस पड़ोस वाली सारी कहा करती, ए, बेटा के बेटी जाम ले, पेट का पेट का यो है, पर मन्ने किसे की नहीं मानी। क्यों? मन्ने तामी दोनों मेरे बेटियां बरगे थे। मैं कहंदी, इनका आगे के बेटा करेगा? तू इनने बेटे समझे है, जब बेटे समझे ना, तो न्यू थप्पड़ धक्के ना मरवावै। अर एक बात बता, तेरी खुद की औलाद होंदी, तू उनका भी न्यूए थप्पड़ मरवावै? तू तो बावली हो रही सै, क्यों आंख्यां ने फोड़े सै रो रो की, की ढाल का बेशर्मा की खातर। के करूं, दुख आवे है, वो पछले दिन याद करूं, मन्ने न्यू कोन बेरा था, ये इतने पराए कर देंगे आपां ने। भूल जा सब किमे, अर मेरी बात सुण ल्यो कान खोल की, जै तम मर गए ना तो भी थारी देहली कोन चढ़ूं, अर जै मैं मर जा ना, मन्ने दाग दीवाण भी ना आ जियो, चाल इस घर ते। हाँ, तो थमने म्हारी जरूरत कोनी, तो हमने भी थारी जरूरत कोनी। जाओ, यो राह पड़्या, किसने बुलाए थे? देख्या, सुण ली इनकी बात, क्यों कह सै कण बुलाए थे, गाड़ी लेके गए थे चारूं, पैरां में पड़े थे। चल, अर मेरी बात सुण ले, अटकी कदे जिंदगी में न्यू कह दी ना, मेरा सुमित अर मेरा चंद्रपाल, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हाँ, जाओ, जाओ। सही कहा किसे, अपने अपने हो, पराए पराए हो, आज तो हमने साबित करके दिखाई दिया। चल। ठीक है, चल, चल, राह दे। के माथा मारे सण का गेली। चलो, ठीक हो गया। अर जै पाछे न्यू कही ना, मेरा भाई, मेरी भाभी, फिर देख लियो। चले भीतर। अकल लगा। ये तो हो भी लेंगे, पूंछड़ी पकड़ के गेल है।